जस्ट थिंक माई ब्रदर्स एंड सिस्टर्स, कितने ऐसे लोग होंगे जो पिछले रमज़ान जिंदा थे, हयात थे, लेकिन आज वो कब्रों के अंदर है। आज कब्रिस्तानों में उनकी कब्रें बनी पड़ी हैं। नहीं मिला मौका आज। हलाल हलाल ही होता है, और हमको चाहिए कितना भी आप हलाल बनाने की कोशिश करो, कितना भी उसको हलाल समझो, बट वो हराम ही। खुशनसीब है वो इंसान जिसने अपनी ज़िंदगी में रमज़ान का महीना पाया और इसकी कदर की, और बदनसीब है वो इंसान जिसने अपनी ज़िंदगी में रमज़ान का महीना तो पाया लेकिन इसकी कदर नहीं की, अपनी गुनाहों की मगफिरत नहीं करवाई। हज़रत जिब्राइल अलैहिस्सलाम ने बद्दुआ दी ऐसे शख्स को कि ऐ अल्लाह, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्मत में जिस शख्स ने रमज़ान का महीना पाया लेकिन उसकी कदर नहीं की, अपनी गुनाहों की मगफिरत नहीं करवाई, अल्लाह को बर्बाद हो जाए वो शख्स। अल्लाह अकबर। और सिर्फ इतना ही नहीं बल्कि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मिंबर पर खड़े होकर उसकी दुआ पर आमीन कहा कि अल्लाह इसकी दुआ कबूल फरमा। अब तो बचने की कोई गुंजाइश नहीं रही है ऐसे शख्स को। अल्लाह की पकड़ से अब ऐसा शख्स कैसे बच सकता है? रमज़ान कोई आम महीना नहीं है, इट्स नॉट एन ऑर्डिनरी मंथ। अल्लाह कुरान में फरमाता है, शहरु रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल कुरआन हुदल लिन्नासि व बय्यिनातिन मिनल हुदा वल फुरक़ान, कि इट्स द मंथ इन विच द होली कुरान वाज सेंट डाउन। ये वो महीना है जिसमें कुरान को उतारा गया, कुरान को नाजिल किया गया, एज अ गाइड टू मैनकाइंड एंड अ क्लियर गाइडेंस एंड जजमेंट। ये जानने के लिए कि व्हाट्स राइट एंड व्हाट्स रॉन्ग, सही क्या है और गलत क्या है। इट्स द बेस्ट मंथ टू बिकम अ बेटर मुस्लिम। एक अच्छा मुसलमान बनने के लिए बहुत ही बेहतरीन मंथ है, एक मोमिन बनने के लिए बेहतरीन मंथ है। इसलिए डोंट वेस्ट दिस रमज़ान। इस रमज़ान को वेस्ट मत करो। मेक दिस रमज़ान अ टर्निंग पॉइंट टुवर्ड्स गुडनेस इन योर लाइफ। इट्स अ वेरी स्पेशल मंथ। इट्स द मंथ ऑफ फास्टिंग बट ऑल्सो द मंथ ऑफ जेनरोसिटी, सैक्रिफाइस। जस्ट थिंक माई ब्रदर्स एंड सिस्टर्स, कितने ऐसे लोग होंगे जो पिछले रमज़ान जिंदा थे, हयात थे, लेकिन आज वो कब्रों के अंदर है। आज कब्रिस्तानों में उनकी कब्रें बनी पड़ी। नहीं मिला मौका आज। पिछले रमज़ान जिंदा थे, आपके साथ बात की होगी, आपके साथ मिले होंगे, आपके साथ बैठे होंगे, आपने उनको देखा होगा, बट आज कहाँ है? वैसे ही कोई ऐसा साल भी होगा जिसमें रमज़ान तो आएगा लेकिन आप नहीं होंगे, हम नहीं होंगे। जस्ट ट्राई टू अंडरस्टैंड दैट दिस रमज़ान माइट बी योर लास्ट रमज़ान। ये रमज़ान आपका आखिरी रमज़ान हो सकता है। यू डोंट नो कि आप अगले रमज़ान जिंदा होगे भी या नहीं। ओनली अल्लाह सुब्हानहू व तआला नोस इफ यू विल हैव द अपॉर्चुनिटी नेक्स्ट ईयर, कि आप अगले साल जिंदा होंगे या नहीं, अल्लाह जानता है। So here's how you can get most good deeds in this Ramadan. Just imagine my brothers and sisters कि आप कितने खुशनसीब हो, because you got an opportunity to fast 30 days of Ramadan. आपको ये opportunity अल्लाह सुब्हानहू व तआला ने दी कि आप रमज़ान में 30 दिन रोज़ा रखो, अल्लाह की इबादत करो। 150 prayers, 150 times to ask Allah subhanahu wa ta'ala for forgiveness. 150 opportunities to change your life forever. इससे बेहतर क्या हो सकता है? इस रमज़ान हम खुद में चेंज नहीं लाएंगे तो फिर कब लाएंगे? कल रमज़ान के बाद हम खुद में चेंज लाना चाहेंगे बट शायद नहीं होंगे, बिकॉज तब शैतान होगा, शयातीन का अटैक हो सकता है। लेकिन आज तो वो भी बंद है। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, इज़ा दखल शहरु रमज़ान, जब रमज़ान का महीना आता है, फुतिहत अबवाबुस समा, तो आसमान के तमाम दरवाजे ओपन किए जाते हैं, खोल दिए जाते हैं। वग़ुल्लिक़त अबवाबु जहन्नम, और जहन्नम के दरवाजे बंद किए जाते हैं। वसुलसिलत शयातीन, और शयातीन को जंजीरों में जकड़ कर कैद किया जाता है, जंजीरों में उनको बंद किया जाता है। रमज़ान सिर्फ रोज़े रखने का नाम नहीं है, इफ्तारी और सहरी का नाम नहीं है। अल्लाह कुरान में फरमाता है, या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियामु कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। ए ईमान वालो, अल्लाह फरमाता है, ए ईमान वालो, मैंने तुम पे रोज़े फ़र्ज़ किए हैं जिस तरह आपसे पहले उम्मतों को मैंने फ़र्ज़ किए थे,
کیوں فرض کیے ہیں؟ لعلکم تتقون، تاکہ آپ میں تقوی آ جائے، آپ میں پرہیزگاری آ جائے، آپ تقوی گزار بن جائے، آپ کے دلوں میں اللہ سبحانہ و تعالیٰ کا ڈر پیدا ہو جائے. It's not about just fasting and praying. It also reminds us that Shaitan is not always the reason of our sins. This month teaches us that the real battle is not just against Shaitan, but against ourselves. It shows us that while Shaitan may be an enemy, the nafs is an ever greater challenge. This is why the Prophet ﷺ said, the greatest enemy of a person is his own self. That's his nafs. انسان کا نفس بھی اس کا سب سے بڑا دشمن ہے. And also the Prophet ﷺ said, الْكَيِّسُ مَنْ دَانَ نَفْسَهُ وَعَمِلَ لِمَا بَعْدَ الْمَوْتِ. کہ سمجھدار انسان وہ ہے جس نے اپنی نفس کو کنٹرول میں رکھا. Who controlled his نفس، اور مرنے کے بعد کے لیے دنیا میں اعمال کیا، اچھے نیک اعمال کیا. Ramadan is not about abstaining from food. It's about focusing on one's faith to become a better Muslim, to become a perfect Muslim. The purpose of this month is not just to refrain from sins for a month. صرف ایک مہینے کے لیے گناہوں کو چھوڑنا. It's not the purpose, but to abandon them permanently. Permanently ختم کرنا گناہوں کو. چلو آج تک آپ نے کیا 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 نہیں کیا، اب کی بار گناہوں سے توبہ کرنا، اللہ سے معافی مانگنا کہ اللہ میں نے آج تک جو بھی کیا ہے مجھے بخش دے، آئندہ میں ایسی غلطی نہیں کروں گا. گناہوں کو پوری طرح چھوڑنا، یہ منتھ ہمیں یہ سکھاتا ہے. یہ نہیں کہ آپ رمضان میں 5 ٹائم نماز پڑھو اور رمضان جب نکل جائے گا اور پھر آپ ویسے کہ ویسے ہی رہو گے بے نمازی. یہ رمضان آپ کو سکھاتا ہے کہ پرفیکٹ بننا، پرفیکٹ مسلم بننا، بیٹر مسلم بننا. Ramadan is a gift from Allah subhanahu wa ta'ala with both body and soul. It's not a month of gossiping, listening to music, lying, cheating, abusing one another, engaging in idle talk, but rather it's a month of worship, studying the Quran, patience, blessing and mercy. Fasting one day in Ramadan is better than fasting 1,000 days elsewhere. A single tasbih in Ramadan is better than 1,000 tasbih elsewhere. A single rakat in Ramadan is better than 1,000 rakats elsewhere. And سب سے بڑی بات یہ ہے کہ we have blessed the night of Laylatul Qadr, which is better than 1,000 months. Laylatul Qadr خیر من 1,000 شهر. جو رات 1000 مہینوں سے بہتر ہے، 1000 مہینوں سے افضل ہے. اب کتنا مقدس مہینہ ہے یہ، کتنا بد نصیب ہے وہ انسان جو اس منتھ کو ویسٹ کرے پوری طرح. اسی لیے my brothers and sisters, use this blessed month to strengthen your relationship with Allah subhanahu wa ta'ala. اپنے اللہ سبحانہ و تعالیٰ کے ساتھ ریلیشنشپ مضبوط کرو. Tell yourself that I'm going to dedicate this whole month of Ramadan to my Creator, to my Protector, to my Lord, to my God, to my Allah subhanahu wa ta'ala. If you are in a relationship with someone, end it permanently. پوری طرح ختم کرو اس رمضان. اللہ کی قسم this Ramadan is the opportunity for you to end your all haram activities. اپنے گناہوں کی کتاب کو بند کرو. چلو آج تک کیا ہوا کیا نہیں ہوا، آج تک کس کے ساتھ تھے کس کے ساتھ نہیں تھے، ختم کرو پوری طرح. اللہ کی قسم ان سب چیزوں سے کچھ نہیں ملنے والا. حلال حلال ہی ہوتا ہے، اور ہم کو چاہیے کتنا بھی آپ حلال بنانے کی کوشش کرو، کتنا بھی اس کو حلال سمجھو، بٹ وہ حرام ہی. اور حرام ایکٹیویٹیز پہ اللہ سبحانہ و تعالیٰ کی لعنت ہے. سیک فار فارگیونیس فرام اللہ سبحانہ و تعالیٰ. اللہ سے معافی مانگو، اللہ سے کہو کہ اللہ آج تک جو میں نے کیا اس کی معافی مانگتا ہوں، مجھے معاف کرو. In this Ramadan with the intention of not going back to it even after Ramadan. اس لیے ہر ایک گناہ سے توبہ کرو، غلط ویڈیوز دیکھنے سے بچو، اپنے آپ کو ہر ایک گناہ سے بچاؤ. Because the Prophet Muhammad sallallahu alaihi wasallam said, whoever does not give up forged speech and evil actions, Allah subhanahu wa ta'ala is not in need of his living his food and drink. پھر اس کے روزوں کا کوئی فائدہ نہیں ہے، اس کے فاقوں کا کوئی فائدہ نہیں ہے. اللہ کو کوئی فرق نہیں پڑتا ہے کہ یہ کچھ کھائے یا کچھ پیے، اس کے سارے روزے ضائع. پھر
Allah will never accept his fasting. So don't be among those people and don't have the intention of returning to those sins after Ramadan. May Allah accept your good deeds. Allah subhanahu wa ta'ala آپ کے روزوں کو قبول فرمائے. اللہ سبحانہ wa ta'ala اس رمضان کو ہمارے لیے ہدایت کا باعث بنائے. اللہ سبحانہ wa ta'ala اس رمضان کو ہمارے لیے ہدایت کا ذریعہ بنائے اور ہمیں ہر ایک گناہ سے بچنے کی توفیق عطا فرمائے.